बोला दुर्गा भवानी की। चांदनी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो रामनगर। छठी दशहरा अबिली घरे घरे सभे जाके दर्शन करे। सुनाए भाई छठी दशहरा अबिली घरे घरे सभे जाके दर्शन करे। निक लगे माई के मंदिर रे करेली सिंगार मलिनिया रे लगतारी माई दुल्हनिया रे करेली सिंगार मलिनिया रे लगतारी माई दुल्हनिया रे करेली सिंगार मलिनिया रे लगतारी माई लगतारी माई दुल्हनिया रे करेली सिंगार मलिनिया रे लगतारी माई दुल्हनिया रे करेली सिंगार मलिनिया रे लगतारी माई दुल्हनिया चांदनी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो रामनगर। दर्शन करे गोइल चंदनिया रे करेली सिंगार मलिनिया रे लगतारी माई दुल्हनिया रे करेली सिंगार मलिनिया रे लगतारी माई दुल्हनिया रे छठी दशहरा अबिली घरे घरे सभे जाके दर्शन करे। सुनाए भाई छठी दशहरा अबिली घरे घरे सभे जाके दर्शन करे।